जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पांच राज्यन म चुनाव बर स्वास्थ्य मंत्रालय के संग चुनाव आयोग के आज होही मीटिंग। लालू प्रसाद यादव के चारा घोटाला के सुनवाई दोबारा ले शुरू होही। छत्तीसगढ़ म ओमिक्रॉन के एंट्री, बिलासपुर म मिलिस मरीज, यूएई ले लौटे रहिस। तेल उत्पादक देश के अहम मीटिंग, उत्पादन म कटौती ला ले सकत हे वापस। जोहान्सबर्ग म भारत साउथ अफ्रीका के टेस्ट मैच म चौथे दिन के आज खेल होही। पंजाब म गुरुद्वारा साहिब म बेअदबी के आरोपी गिरफ्तार। इराक अउ सीरिया म अमेरिकी सैनिक के ठिकानन म होइस हमला। महाराष्ट्र म ओमिक्रॉन के 144 नवा मरीज, प्रदेश म अब तक 797 मरीज। यूपी म 10वीं कक्षा तक के स्कूल 16 जनवरी तक रही बंद। अमेरिका म संसद भवन कैपिटल हिल्स म ट्रंप समर्थक के हमला के आज एक साल पूरा होइस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।